ये हे हमर दबंग हीरोइन, एकर का रोल हे अउ ये कइसन चुप्पुर हे, खुदे देख लो। दीदी, दीदी, हमन ला माफ कर दे, हमन गलती से तोर बाड़ी म आ गे हवन। चुप, चुप। तुमन ला का लगथे, अतना आसानी से ये बिही ल चुरा लूहू? मोला माफ कर दे दीदी। चल कुकरा बन। दीदी। बन के हो ना। ये हे हमर भोला भाला हीरो। ये अतेक भोला भाला हे, अतेक भोला भाला हे, खुदे देख लो। ए, रुक तो रे। एती आ तो। हाँ भैया। हाँ भैया। अइसे सुनई म आए कि ते अब्बड़ जोजवा हस। नहीं, नहीं हों भैया, जोजवा नहीं हों भैया। वाह, लोगन मन तो कहिथे ते कुछ नहीं कर सकस। वाह, मैं बहुत कुछ कर जाता हूँ भैया। आप मोला का बोलते वो आजमा लो भैया, मैं जोजवा नहीं हूँ भैया। अच्छा, अइसे? अइसे का काम देवन कि साबित हो जाए कि एला जोजवा हे कहिके? कुछ भी दे दो भैया, मैं जोजवा नहीं हूँ भैया। अच्छा, ओ गोबर के चोता दिखत हे? हाँ, दिखत ना भैया। हाँ, त ते ह ना जा ओला हटा के आ। अइसे हे, अतकी काम? देखो भैया, मैं अभी हटा के आत हूँ। देखो, मैं जोजवा नहीं हूँ भैया, मैं अभी हटा के आत हूँ। हो गए भाई। भैया, हो गए। निच्चट भोला हस रे तेहा। कुकुर कस घुरत रबे कि कुछु बोलबे भी? धन्यवाद दीदी, नहीं पकड़। दीदी कबे मोला, दीदी लगथों तोर? का नाम हे तोर? पूरा मूड खराब कर देस। रंजीत नाम हे। रंजीत। बने नाम हे। का करथस? छोड़, कुछु तो करत होबे। कहाँ रथस? मैं वो छोड़, कहीं तो रहत होबे। वैसे फैमिली में कोन कोन रथे? ओला तहीं डिसाइड कर ले ना। चुपचाप पूछत हों ना, बता नहीं सकस? बता। माँ हे, बाबूजी हे अउ मैं हूँ। बहिनी नहीं हे? ओकरे बर तो कमी हे जिंदगी में। आप मन बनहू का? रोगहा, तो शरम नहीं लगे? बहिनी बने बोलथस? तोला अपन दिल के कुरिया में धांध के रखहूँ बोलथों, अउ ते मोला बहिनी बनाए बर सोचथस? तो चिल्ला। रोगहा नहीं तो। चुप रह। वैसे मैं आप ला का बोलूं, का नाम है आपके? रानी, तोर रानी। हैं? कुछु नहीं, रानी ही कहि ले मोला। अच्छा। वैसे तोर में का खूबी हे? मोर में? मैं इतना टैलेंटेड हूँ, इतना टैलेंटेड हूँ ना कि मैं छानी में चघता हूँ ना, एको ठन खपरा नहीं फूटता है। कुपोषण के शिकार हस का? नहीं जी, मैं कुपोषण उपोषण नहीं हूँ ना मैं। खैर छोड़, ते भोला भाला हस ना, इही तोर सबसे बड़े खूबी हे। रंजीत। हाँ भैया। साले चोर, अपन औकात ला भुला गे हस का? का हो गे भैया? होए तो कुछ नहीं अभी तक तोर साथ, लेकिन बहुत जल्द बहुत बड़े कांड होने वाला है। अरे, का हो गे भैया? कर रहे हो तुमन ओकर साथ? काकर साथ? भैया, ते जान के ना अनजान मत बन, चुप्पे चाप बता दे। ते जानत हस, ते का बोलत हस तेला? हाँ, हाँ, मोला पता है, मैं कुछु नहीं जानों भैया, मोला लड़का चाहिए, मतलब चाहिए। ते पागल वागल तो नहीं हो गे हस? मोला दुनियादारी से कोई मतलब नहीं है भैया, मोला बस लड़का चाहिए, बात खत्म। अरे नोनी, पता है तोला, ते जेकर बर अतना करत हस, ओ का करथे? काही करे, रोजी मजदूरी करे, मोला लड़का चाहिए, मतलब चाहिए, मैं कुछु नहीं जानों। अरे नोनी, तोला पता है ओ का काम करथे तेला? ओ गरवा चराय ल जाथे, कम से कम अपन तो नहीं त हमर तो सोच। अउ तुमन हा मोर तो सोचो। देख भैया, मोर दिमाग खराब मत कर, मोला लड़का चाहिए, मतलब लड़का चाहिए, बस। अरे नोनी, तोला पता है लड़की के शादी के उमर कतना होथे? मैं जानत हों, 18 साल होथे। त तोर तो नहीं होए ना, जब होही तहन तोला भेज देबो। अच्छा भैया, तुमन भेजबे नहीं करो, ओला अतेक मारे हो, कहाँ हे, कैसे हे, कोई अता पता नहीं हे ओकर। मैं तोर पाँव परत हों भैया, मोला लड़का चाहिए, मतलब चाहिए, बस बात खत्म। अरे तोला हमन लिख के देवत हन, अब तो मान जा। मोला कुछु मंजूर नहीं है भैया, मोला बस लड़का चाहिए। हाथ जोड़ के पाँव परत हों भैया, मोर बात ला सुन लो, मोला बस लड़का चाहिए, बस बात खत्म। कान पिरा गे रे एकर मारे, लड़का चाहिए, लड़का चाहिए, मारहूं नहीं सब निकल जाही। मोला मार लो, पीट लो भैया, एक के जगह चार झापड़ लगा लो, फेर मोला लड़का चाहिए। एला किथे असली मया। कुछ हो जाए, पर प्यार ला नहीं छोड़ना है। अब सवाल ये है कि का लड़की ला ओकर मयारू मिलही कि नहीं मिले? देखना चाहू ना, त देखव अगला पार्ट में। राम राम संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस? बने लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। अउ हाँ, ये वीडियो के सेकंड पार्ट अगर चाहिए तो हमन ला कमेंट करके बताओ कि अगर सेकंड पार्ट आप मन ला चाहिए कि नहीं चाहिए, काबर कि लड़का अभी बचे हवे मार खा के। ओकर का होथे, सेकंड पार्ट में पता चलही। तो इसने मया दुलार बनाए रखू। राम राम, जय जोहार।